ख़बर है कराची का त मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस में गाइडलाइन लाइ स्पेशल प्रोसिक्यूटर पुलिस अमलदारनि खे ख़त लिखी छॾियो आहे। अवां ॿुधो त जवाबदार अरमुकान जे वालिदा ऐं मक़तूल मुस्तफ़ा आमिर जी वालिदा खे जांच में शामिल कयो वञे, स्पेशल प्रोसिक्यूटर चयो। ख़त में चयो त जवाबदार अरमुकान ऐं संदसि साथियुनि जो तालुक़ु दहशतगर्दी या दहशतगर्दनि जी माली मदद करण वारनि सां थी सघे थो। जवाबदार अरमुकान मनी लॉन्ड्रिंग में भी मुलवस थी सघे थो। स्पेशल प्रोसिक्यूटर ज़ुल्फ़कार राय ख़त में मौक़िफ़ अख्तियार कयो। अवां खे अपडेट कयूं कराची का त मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस में गाइडलाइन लाइ स्पेशल प्रोसिक्यूटर पुलिस अमलदारनि खे ख़त लिखी छॾियो आहे। इन हवाले सां लाइन ते मौजूदु आहे कराची खां इरफान शाह। जी इरफान शाह, तफ़सील ॾिजो। जी बिल्कुल, मुस्तफ़ा आमिर के अगवा बैद कत्ल केस में स्पेशल प्रोसिक्यूटर ज़ुल्फ़कार आराई पारां DG CIA ऐं SSP ऐं जांच ऑफिसर के ख़त लिखी छॾियो आहे। ख़त में चयो वियो आहे त इहो जेको आहे प्रोसिक्यूशन जे तरफ़ां गाइडलाइन जे हवाले सां इहो ख़त लिखी वियो आहे। जवाबदार अरमगान जी पीउ ऐं मक़तूल जे माउ खे जांच में शामिल करण जे लाइ बि जेको आहे सो ख़त में सिफ़ारिश कई वई आहे। ख़त में चयो वियो आहे त जवाबदार अरमगान ऐं संदसि साथी दहशतगर्दी या दहशतगर्दी ग्रुपनि जे माली मदद में मुलविस थी सघनि था। ख़त में चयो वियो आहे त जवाबदार अरमगान मनी लॉन्ड्रिंग में भी पिणु मुलविस थी सघे थो। जवाबदार अरमगान जो ताल्लुक़ को मुल्क दुश्मन अंसरनि सां बि थी सघे थो। स्पेशल प्रोसिक्यूटर ज़ुल्फ़कार आराई जो इहो ख़त में चवणु आहे। सच्चाई ॻोल्हण लाइ जेको आहे सो फ़ौजियुनि ऐं नीम फ़ौजियुनि हिसास इदारनि खां मदद वठणु घुरिजे। जवाबदार अरमगान जो ताल्लुक़ ॿियनि इदारनि बैन अक़वामी मंशियात फ़रोशनि सां बि थी सघे थो। ख़त में इहो बि चयो आहे त जांच में जवाबदार ऐं मक़तूल जे दोस्तनि खे बि शामिल कयो वञे। ॿिन्ही जा दोस्त आहिनि, जंहिंमें औरतूं बि आहिनि, छोकिरियूं बि आहिनि, मर्द बि आहिनि। उन्हनि सभिनी खां पुछा ॻाछा कई वञे जेके जवाबदार ऐं मक़तूल सां लाॻापियल आहिनि। ख़त में वधीक चयो आहे त जवाबदार अरमगान जी मिल्कियत ऐं कारोबार, बैंक अकाउंट्स ऐं सफ़र जी तारीख़ जेका आहे उहा बि हासिल कई वञे। मरहूम मुस्तफ़ा आमिर जे कारोबारी मिल्कियत ऐं सफ़रीअ जी तारीख़ बि हासिल कई वञे। ख़त में वधीक चयो वियो आहे त जंहिं मोबाइल फ़ोन तां बुंग तलब कयो वियो या कॉल कई वई, उन मोबाइल फ़ोन ते बि जेको आहे सो ॿिन्ही जी फॉरेंसिक कराई वञे। जवाबदार जे घर मां हथ हयल हथियार, राइफलूं ऐं स्नाइपर्स गनूं ऐं ॿियो जेको सामान आहे उन केस प्रॉपर्टीअ खे बि जेको आहे सो केस प्रॉपर्टी में बढ़ायो वञे। ख़त में चयो वियो आहे त केस प्रॉपर्टीअ में 64 जेको लैपटॉप आहिनि, 3 जेको आहे सो वाकी टाकी सेट आहिनि, डिजिटल महफ़ूज़ लॉकर आहिनि, ॿ सुञाणप कार्ड बि आहिनि। उन्हनि खे बि जांच में शामिल कयो वञे। सभिनी हथायल जेको आहे सो शयुनि जो फॉरेंसिक मुआइनो करायो वञे। जी वॾी महिरबानी अपडेट करण लाइ इरफान शाह।